الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ضرب لكم مثلا من أنفسكم هل لكم مما ملكت أيمانكم من شركاء مما رزقناكم فأنتم فيه سواء تخافونهم كخيفتكم أنفسكم كذلك نفصل الآيات لقوم يعقلون بل اتبع الذين ظلموا أهواءهم بغير علم فمن يهدي من أضل الله وما لهم من ناصرين فأقم وجهك للدين حنيفا فطرة الله التي فطر الناس عليها لا تبديل لخلق الله ذلك الدين القيم ولكن أكثر الناس لا يعلمون منيبين إليه واتقوه وأقيموا الصلاة ولا تكونوا من المشركين من الذين فرقوا دينهم وكانوا شيعا كل حزب بما لديهم فرحون اللهم صل على سيدنا محمد तबारक व तआला सूरज रूम जे इब्तिदा में मुसलमाननि जे खे हिकिड़ी ख़ुशख़बरी ज़िक्र फरमाई जंहिंमें अहल किताब ऐं मजूस जे मुक़ाबले जो बयान हुयो। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बासत का बाद ग़ालिबन 5 सालनि खां पोइ दुनिया में 2 वॾियूं जंगियूं थियूं। हिकिड़ी जंग हुई तरफ़ों रूम, ॿिए पासे में फारस। हिकिड़ा हुया अहल किताब, हिकिड़ा हुया मुशरिकीन मजूसीन। रूम हुयो इटली, यूरोप, ऐं मजूसी हुया ईरान। अहिड़ी तरह सां ॿियो इलाइक़ो उन जो गिरदनो आहे एशिया। इन जी पाण में जंग थी जंहिंमें रूमनि खे शिकस्त अची वई। शिकस्त फाश जंग चइबो आहे, तमामु सख़्तु शिकस्त। ऐं उन में जेके मुशरिक हुया उन्हनि तमामु वॾियूं शादमाना कया, ख़ुशियूं कयूं। यानी अहल किताबनि खे शिकस्त आई, यानी किताब वारनि खे, उन रसूल अल्लाह जे रसूल जे पैरोकारनि खे शिकस्त मिली। हालांकि उहे मुसलमान त न हुया, लेकिन क़द्र मुश्तरक हुयो किताबुल्लाह ऐं रसूलुल्लाह। इन निस्बत सां बहरहाल उन्हनि ख़ुशीअ जो इज़हार कयो, मुसलमाननि इज़हार ग़म कयो। ऐं उन जे करे हुननि शादमाना कया,
हुननि ॾुख कयो ऐं हुननि जे मथां तमसूर कयो, परेशान कयो। अहिड़ी तरह सां बहरहाल अल्लाह तबारक व तआला इन ई दरमियान ही सूरत नाज़िल कई, सूरह रूम। सूरत नालो ई सूरत रूम आहे, छो त ॿी आयत में रूम जो लफ़्ज़ अचे थो। उन रूम जो ज़िक्र हुयो। अल्लाह तबारक व तआला इहो ऐलान फरमायो, पेशगोई ज़िक्र फरमाई। हिन वक़्तु जेको रूम मग़लूब थी वियो आहे, शिकिस्त खाई वियो आहे, क़रीबी इलाक़नि में या शाम वग़ैरह फ़लस्तीन, अन क़रीब चंद सालनि जे अंदरि वरी इहो साॻियो ग़ालिब थी वियो। वरी इन्हनि मजूसियुनि खे, ईरानियुनि खे शिकिस्त मिलंदी। अहिड़ी तरह सां इहा ॼण बज़ाहिर ॻाल्हि तमामु ॾुखी लॻे पई, छो त हालात जेके आहे उन वक़्तु अहिड़ा हुया, ईअं सम्झ में न पियो अचे त इहे वरी ॿीहर को सर उठाईंदा ऐं वरी अची जंग करे वरी इन्हनि खे शिकिस्त ॾींदा, या सम्झ में कंहिंखे बि न पई अचे। पर लेकिन क़ुर शरीफ़ अलाह जे कलाम इहो ऐलान कयो अहिड़ी तरह सां। इन जो मथे इब्तिदा में ज़िक्र हुयो। इन खां बाद अल्लाह तबारक व तआला ॿिए रुकू में बदे ख़ल्क़ जो बयानु फरमायो। अल्लाह ताला माण्हुनि खे, मख़लूक़ात खे नओं पैदा कयो। इंसान हुयो ई कोन, उनजो नामो निशान न हुयो। अल्लाह तबारक व तआला उनखे पैदा कयो इब्तिदाअन, वरी ॿीहर उनखे मोटाईंदो बि। हाणे इहो हिकिड़ो भेरो तख़लीक़ थी आहे, लेकिन हीअ ॿीहर बि थींदी। जहिड़ी तरह तव्हां पहिरीं तख़लीक़ जो इनकार नथा करे सघो, जेको ग़ैर माक़ूल ग़ैर मनक़ूल आहे, अहिड़ी तरह ॿी तख़लीक़ जो बि इनकार ईअं ई ग़ैर माक़ूल ग़ैर मनक़ूल आहे। ॿी बि तव्हांजी वरी तख़लीक़ थींदी, वरी तव्हां हिन मिटीअ मां उथी वरी माण्हू बणिजी, जसद सां गॾिजी, रूह सां गॾिजी, जसद बमार रूह, यानी जिस्म बि हूंदो, रूह बि हूंदो, ॿई इहो कंपाउंड साॻियो वरी बारगाह इज़्ज़ी में पेश थींदो, सुम्ही लही तुरिजो, अलाह वटि हिसाब किताब ॾींदो। कोई बि हुते हुनजी सिफ़ारिश कोन करे सघंदो। अलाह जे वटि कंहिंजी सिफ़ारिश न हलंदी। क़यामत जे ॾींहुं माण्हुनि जा अलॻि अलॻि क़िस्म हूंदा, टोला हूंदा। के जन्नती हूंदा, के जहन्नमी हूंदा, के मोमिन हूंदा, के मुनाफ़िक़ हूंदा। हर कंहिंजा अलॻि अलॻि गिरोह। हिते त इंसान ख़ल्त मल्त आहे, ख़बर ई न आहे त केरु मुस्लमान आहे, केरु मुनाफ़िक़ आहे, केरु सचो आहे, केरु कूड़ो आहे। इला माशा अल्लाह पतो न आहे, कंहिंखे ख़बर ई न आहे। ख़ासि करे दीन ईमान उहो इंसान जे ज़ाहिर सां गॾोगॾु बातिन सां तालुक़ु रखे थो, उहो अंदर सां तालुक़ु रखे थो। उनजी बातिनी कैफ़ियत छा आहे, उहा बातिनी कैफ़ियत माण्हू ॾिसी नथो सघे, आजिज़ आहे। उनजो माण्हू मुकलफ़ न आहे त असां बातिनी कैफ़ियत कंहिंजी ॾिसूं, न ई असां बज़ाहिर ॾिसंदासीं कंहिंजो अमल, बसि पोइ हुनखे या चवंदासीं मुस्लमान आहे, या चवंदासीं न आहे। अहिड़ी तरह सां जीअं सहाबा किराम बि इन क़िस्म सां पंहिंजे मामूलात मामलात में अहिड़ी तालीम, अहिड़ी असांखे रहनुमाई कई आहे। जीअं चए थो हिकिड़ो साहिबी चए थो, अल फ़र्क़ु बैन अल कुफ़्र वल ईमान तर्कु सलात। असां ईमान ऐं कुफ़्र जे विच में जेको फ़र्क़ु महसूसु कंदा हुआसीं, उहो छा सां? निमाज़। ॾिसंदासीं को निमाज़ पढ़े थो, चवंदासीं यार निमाज़ ते आयो, निमाज़ पढ़े थो, बसि ही मुस्लमान आहे, हुजे जहिड़ो बि हुजे, असांखे ख़बर न हुई त भला अंदर में हिनखे छा आहे।
अंदर जी जो मसूल ऐं ज़िम्मेदार असां न आहियूं। अंदर में हिन जो कुफर आहे या अंदर में ईमान आहे, इला हुनजो कुफर ज़ाहिर थी पए, उहो हिकिड़ी ॿी शइ आहे। पोइ अहिड़े ज़ाहिर कुफर में या त उहो तौबा करे बरमला, जंहिं तरीक़े सां उन इज़हार कुफर कयो आहे, ईअं वरी उनजो इज़ालो बि करे, उन ई तरीक़े सां इज़ालो करे, पोइ हाणे माण्हू चवंदो आहे ठीकु आहे, वधीक अलाह ॼाणे। तॾहिं फरमायूं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हिकिड़े साहबी खे अल्लाह शकक त कल्ब आहे, अल्लाह शकक त कल्ब, तूं दिलि खोले ॾिसें हा त ख़बर पए हा अंदरि छा आहे। मुस्लमान आहे काफ़र आहे, खोले ॾिसेसि। हुन हिकिड़े माण्हू खे मारे विधो, हिकिड़े मुस्लमान हिकिड़े माण्हू खे मारे विधो हुयो काफ़िर, लेकिन हुन कलमो पढ़ियो ईअं फिलफोर, अलाह जी मर्ज़ी आहे, अलाह हुनजो कलमो क़बूल कयो। त उन बहरहाल पोइ बि जंग में हुयो, हालत हर्ब में हुनखे धकु लॻी वियो, मरी वियो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन वटि इहा कारगुज़ारी जॾहिं पेश थी, पाण हुनखे ईअं फरमायो अल्लाह शकक त कल्ब आहे, मतिलबु खामखा हरू भरू इहे शक शुबे में माण्हुनि खे मारींदा वरितो, इहो सही न आहे। मतिलबु हिनजो इहो हुयो, फिल जुमिला इहा तालीम हुई त ईअं क़तल गारत करणु इहो इस्लाम जो उसूल न आहे, इस्लाम जी तरतीब न आहे। इस्लाम त हिकिड़ो प्यार आहे, हिकिड़ो अमन सलामती जो मज़हब आहे। फरमाई ला इकराह फी दीन क़द तबय्यन रुश्द मिनल गय फमन यकफुर बित्तागूत व युमिन बिल्लाहि फ़क़द इस्तमसक बिल-उर्वतिल वुस्क़ा ला इंफ़िसाम लहा वल्लाहु समीउन अलीम। दीन में कोई इकराह कोन्हे, ज़ोर सां कंहिंखे माण्हू मुस्लमान करे, उनखे अहिड़ो परेशान करे, उनखे एॾो तंग करे, जीअं आम ॿियनि फ़िरक़नि में ई आहे। हालांकि मुस्लमाननि में ईअं आहे, इस्लाम में न हुजणु घुरिजे, की करे थो त ग़लति करे थो, मसइलनि जी ॻाल्हि आहे। हक़ीक़त में न हुजणु घुरिजे, हर कंहिंजी मर्ज़ी आहे, को कुफर ते हले, इस्लाम ते हले, उहा जुदा ॻाल्हि आहे। दिलि आज़ारी न करे, कंहिंखे अज़ियत न पहुचाए, दिलि आज़ारी कंहिंजी करणु उहा त हुअं ई ग़लति आहे, उन खां त मना। कंहिंजी दिलि आज़ारी न करे, अहिड़े क़िस्म जो अमल न करे, गुस्ताखी न करे। अता की अल्लाह तबारक व तआला क़ुरान शरीफ़ में त फरमायो ला तसुब्बुल लज़ीन यदऊन मिन दूनिल्लाह फयसुब्बुल्लाह अदबन बिग़ैरि इल्म। तव्हां उन्हनि जी के घटि वधि न ॻाल्हायो जेके अलाह खां सवा किन खे पंहिंजो मालिक सम्झनि था, या कंहिंखे शरीक कनि था अलाह सां। फलाणो बि अलाह सां शरीक आहे, फलाणो बि अलाह सां शरीक आहे, के ज़ात में शरीक था कनि, के सिफ़ात में शरीक था कनि। जीअं मसलन यहूदियुनि जो ईसाइनि जो मज़हब अहिड़ो हुयो, उहे बि ईअं चवंदा हुआ क़ालत यहूद उज़ैर इब्नुल्लाह व क़ालत नसारा अल मसीह इब्नुल्लाह। यहूदी चवंदा उज़ैर अलाह जो पुटु आहे। क़ुरान शरीफ़ में अलाह फरमाए थो, मसीही चवनि था ईसा अलैहिस्सलाम अलाह जो पुटु आहे। अल्लाह तबारक व तआला इन जी मुफ़सल क़ुरान शरीफ़ में बाक़ाइदा तरदीद कई, उनखे सम्झायो। ॿियनि जाइनि ते केतिरा अहिड़ा मक़ामात क़ुरान शरीफ़ में गुज़रिया आहिनि। बहरहाल अहिड़े क़िस्म जा, हालांकि अलाह ॾे बुनुवत जी या उबूवत जी निस्बत इहो वॾी हिकिड़ी गुस्ताखी आहे, वॾी बेअदबी आहे। न ई करो, न ई करो। अलाह से क़ुरान शरीफ़ फरमायो तकादु समावातु यतफ़त्तरन मिन्हु व तनशक़्क़ुल अर्ज़ व तख़िरुल जिबालु हद्दा अन दअऊ लिर्रहमान वलदा। अलाह ॾे तव्हां औलाद जी निस्बत था कयो, इहा वॾी गुस्ताखी कयो था। तव्हां सम्झो था त शायदि मिड़ई हिकिड़ी ॻाल्हि आहे, मिड़ई ॻाल्हि न अथव, इहा वॾी ॻाल्हि अथव। तव्हां अलाह सां शिरक करण में अहिड़ी निस्बत कयो था कि अलाह ॾे बुनुवत या उबूवत जी निस्बत, यानी मख़लूक़ात सां अलाह खे तव्हां मिलायो था। मतिलबु मख़लूक़ात जा सिफ़ात अलाह तबारक व तआला ॾे मनसूब करणु, इहो एॾो वॾो ॾोह आहे कि अलाह जी फरमाइदो तकादु समावातु यतफ़त्तर। तव्हांजे अहिड़े क़िस्म जे नज़रिए सां, अहिड़े प्रचार सां आसमान फाटी पए, तनशक़्क़ुल अर्ज़ ज़मीन चीरजी पए, व तख़िरुल जिबालु हद्दा पहाड़ सभु ड्रही वञनि। अन दअऊ लिर्रहमान वलदा, त अलाह ॾे वलद जी निस्बत था कयो, औलाद जी निस्बत। ऐं अलाह से पाक आहे ज़ात उनजी। अलाह से हिते इन जो बि ज़िक्र फरमायो, वलहुल मसलुल आला फिस समावाति वल अर्ज़ व हुवल अज़ीज़ुल हकीम। अलाह जे लाइ मिसाल शान अलाह जो बुलंद आहे, आसमाननि में ज़मीन में ज़बरदस्त हिकमत आहे, बुलंद शान आहे। तव्हां अलाह सां अहिड़े क़िस्म जी अलाह जे निस्बत में, मारिफत में अहिड़े क़िस्म जी ॻाल्हियूं न कयो, एहतियात कयो। रब जे बारे में तव्हां अहिड़े क़िस्म जी ॻाल्हियूं था कयो, हिन में तव्हांखे वॾो हिकिड़ो लिहाज़ करणु घुरिजे। एॾो वॾो ख़तरनाक अमल आहे तव्हांजो। अलाह से हुनजी ख़तरनाकी खे ज़िक्र फरमायो आहे, आसमान जे फाटण सां, ज़मीन जे चीरजण सां, जबलनि जे लही पवण सां।
अहिड़ी तरह उन खां बाद अलाह तबारक व तआला हिते मिसाल बयानु फ़रमायो, तव्हां अकुली मिसाल अलाह साईं हिकिड़ो बयानु थो फ़रमाए त तव्हां पाण में हिकिड़ो तव्हांजो मुलाज़िम आहे, नौकर आहे, पटेवालो आहे, उहो पटेवालो तव्हां सां तव्हांजे मर्तबे में तव्हां पोइ छा बि आहियो, कहिड़ी बि तव्हांजी हैसियत आहे, बराबरि थी सघे थो जो तव्हां जेका बि तव्हांजी ज़िमेदारी हुजे उहो पूरो करे, उहो अमल उहो करे, उनखे तव्हां पाण सां बराबरि सम्झो, उन में तव्हांखे एतिरो भउ थिए, एतिरो ख़ौफ़ थिए जो पंहिंजी कलीग मूं थींदो आहे जेको तव्हां सां बराबरि हुजे, उन मूं थिए ईअं थी सघे थो। जीअं की बाना हूंदा हुआ, बानो उहो तव्हां शरीक थी सघे थो, उनखां अहिड़ी तरह सां ख़ौफ़ रखो, कोई बि न चवंदो बराबरि थी सघे थो, न हुनजो कानून ईअं थो चए, न मुआशिरो चए थो, न माहौल चए थो, न हुनजो ज़हनी अहिड़ो आहे, उनजी ज़हनी पस्ती अहिड़ी हूंदी आहे, उहो न थी सघे थो। उहो जुदा ॻाल्हि आहे त इस्लाम जेको आहे बाननि जे हुकूक खे तहफ़ुज़ ॾिनो, उन्हनि जी मुसावात खे क़ाइमु कयो, उहा हिकिड़ी जुदा ॻाल्हि आहे। मुसावात हुननि सां हुजणु, खाधे पीते में, लटे कपिड़े में, इहो इस्लाम हिकिड़ी इहा हिकिड़ी नई माण्हुनि खे सम्झाणी ॾिनी जेका उन दौर में न हुई, पर उहो बराबरि तव्हां सां न आहे। बाक़ी अलाह सां वरी इहे सभु मख़लूक़ात खे तव्हां बराबरि था कयो, कंहिंखे नऊज़ बिल्लाह चओ था अलाह जो पुटु आहे, को कीअं को कीअं, कंहिंखे धीउ चओ था, को पुटु चओ था, को कीअं, अलाह जो को शरीक चओ था, वॾो हिकिड़ो गुनाह आहे। अलाह से फरमाए थो ईअं न कयो, इहो हिकिड़ो बेइंसाफ़ी न कयो। दीन जे लाइ तव्हां पाण खे सिधो रखो, यकतरफ़ा थी वञो। अलाह जंहिं फितरत ते इंसान खे पैदा कयो आहे उन में काई बि तब्दीली न थींदी, उन में काई बि तब्दीली न आहे थियणी। उहा जुदा ॻाल्हि आहे, फितरत न बदिलबी, माण्हू बदिलजी सघे थो, फितरत न बदिलबी। फितरत माना उनजी सलाहियत ई उहा हली वञे, ईअं न थींदो। सलाहियत उनजी हूंदी, अमल न करे, उहा जुदा ॻाल्हि आहे। सलाहियत हूंदसि, सलाहियत अलाह उन में तख़लीक़ तौर सां वदियत फरमाई आहे। ॾिसो न, फ़िरौन में बि सलाहियत हुई, मञे न पियो, बसि बाक़ी सलाहियत हुयसि, सलाहियत उन में हुई, तॾहिं पछाड़ी में आमन रबी मूसा व हारून की सलाहियत हुयसि, ईमान आंदई न, सलाहियत न हुजे त न आहे न, सलाहियत उन में आहे, अलाह ताला रखी आहे। बहरहाल हिकिड़ा माण्हू हिन वक़्तु जेके सलाहियत खे गुम करणु कोशिशि कनि था, त जे सलाहियत इहा माण्हू जी गुम थी वञे। क़ुर शरीफ़ जिन आयात मां इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी, वधीक अलाह थो ॼाणे पंहिंजे कलाम खे, हिन में अहिड़ी ताक़त न आहे कंहिं माण्हू जी फितरी सलाहियतूं तक़ाज़ाऊं तब्दील करे उनखे ख़तमु कनि। मुंहिंजे ज़हन में इहा ॻाल्हि थिए, अलाह आलम बिसवाब। अलाह तबारक व तआला हिफ़ाज़त में रखे, जेका असांजी फितरत आहे, दीन आहे, उनखे अलाह साईं महफ़ूज़ रखे, असांखे उन दीन ऐं फितरत ते क़ाइमु ऐं दाइमु रखे, असांखे दुनिया आख़िरत में भलायूं अता फ़रमाए, बुराइयुनि तकलीफ़ुनि खां बचायो।